जानशीन शहीद इस्लाम, आप और हमारी दिलों की धड़कन कायद सिंध हज़रत अल्लामा राशिद खालिद महमूद सुमरो को। अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति आमालिना। मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह व नशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल मजीद वल फ़ुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अन्अमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन। सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल उम्मीयुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल सद एहतराम हजरत मौलाना मोहम्मद इसहाक लिगारी साहब अमीर जमीयत उलमा इस्लाम जिला घोट की बिरादर मुकर्रम हजरत मौलाना मोहम्मद कासिम कोहावर साहब नाज़िम उमूमी जमीयत उलमा इस्लाम जिला घोट की बिरादर मुकर्रम हजरत मौलाना मोहम्मद साले इंडन साहब नाज़िम उमूमी जमीयत उलमा इस्लाम जिला सक्खर बिरादर मुकर्रम हाफिज सिराज अहमद चन्ना साहब सालार जमीयत उलमा इस्लाम सुबह सिंध बिरादर मुकर्रम मौलाना मोहम्मद हनीफ साहब अमीर जमीयत उलमा इस्लाम तालका बिरादर मुकर्रम मौलाना महमूद साहब अमीर जमीयत उलमा इस्लाम तालका दहर कीजे 13 यूनिटन जा उहदेदारान पिंडाल में मौजूद दहर की जा गैरतमंद बाशऊर मुझा साथियों बाज़मीर मुझा साथियों
अज 14 अगस्त 2016 ते डहर की शहर जे हिन मेन रोड ते जमीयत उलमा इस्लाम जे ज़ेर एहतिमाम तहरीक इस्तेहकाम पाकिस्तान अजीम शान फकीदुल मिसाल जश्न इस्तेहकाम पाकिस्तान अजीम शान फकीदुल मिसाल पाकिस्तान का मतलब क्या, ला इलाहा इल्लल्लाह जे हिन अजीम कॉन्फ्रेंस में मतवा सबनी के शिरकत थे खिराज अकीदत पेश कर सगत या खुशखबरी बुधाए रहे यहाँ तज जे हिन अजीम इज्तिमा फैसलो नहीं छड़ियो है तो डहर की खावटी करे कराची ताई हाणे सिंध ज़ालिमन जी नाहे रही हाणे सिंध रही है तो शहीद खालिद महमूद जे जियालन जी रही है। नारा तकबीर, जिंदा है जमीयत, मुफ्ती की जमीयत, हालाजवी की जमीयत, जिंदा है, अमीराती की जमीयत, जिंदा है, खालिद महमूद ये तेरी जमीयत, जिंदा है। नारा तकबीर। अल्लाहु अकबर। सवन जो मजमूना है जेतरा मानू हिन रोड ते हिन एतरा ही मानू रोड का बाहर हेडे भी हिन एतरा ही मानू रोड का बाहर हेडे भी हिन तहामो जेका शुरका हिन ता शुरका को तो पूछा तहां में को भाड़ियो भुत्तो भी आहे सब मुर्स मानू आया आयो भाड़िया भुत्ता भी आयो जेका मुर्स मानू आयो तो पो अल्लाहु अकबर जी सदा मुजाहिदन वांगुर अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। इस्लाम हिक हिक मनो ज़रब लगन घुर्जे। अल्लाहु अकबर। मज़ो न है, मज़ो न है। पोया बांग्लादेश वाला नथा ॻाल्हाइनि हाँ जेड़ी ज़रब लगायो जो हितो जा फातार खान नवाब सरदार डहर की जमाल की जे दावा करण वारन के खबर पे त अल्लाहु अकबर जी सदा सा मदीने जी रियासत कायम थी ही अल्लाहु अकबर जी सदा सा पाकिस्तान जी रियासत कायम थी ही आया जो अल्लाहु अकबर जी सदा सा डहर की जी रियासत में कुरान जो कानून नाफिज थींदो इंशाअल्लाह। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। वहां तॾहिं चयो त भाड़े भुतियो जो आवाज न खपे रुगो मुजाहिदन जो खपे रुगो मुवाहिदन जो खपे मुझे शहीद बाबे जे जियालन जो खपे जमीयत उलमा इस्लाम जे कारकुनन जो खपे कायद मिल्लत इस्लामिया मौलाना फजल रहमान जे दीवानन जो खपे। मुबारक हुजे तहां के डहर की वारो तहां के मुबारक हुजे इंशाअल्लाह है घोट की जिल्लो हाणे भोतारन खानन नवाबन सरदारन जो जिल्लो न रहंदो हाणे घोट की जिल्लो रहंदो त जमीयत उलमा इस्लाम जो हिनन गरीब कारकुनन जो रहंदो। अक़लियत जा दोस्त स्टेज ते मौजूद हिन मुंहिंजा अक़लियत जा दोस्त पिंडाल में मौजूद हिन मां हिननि अक़लियतुनि जे दोस्तनि खे चवण थो चाहियां ऐं जेका पिंडाल में अक़लियत जा दोस्त मौजूद हिन अॼु तव्हांखे दावत थो ॾियां अचो हिन अज़ीम इस्तेहकाम पाकिस्तान कॉन्फ्रेंस में जमीयत उलमा इस्लाम में शामिल थियो इंशाअल्लाह तहां सां वचन थो कयां त को ज़ालिम तहांजो वार बि वंगो न करे सघंदो। ठीक आहे ठीक आहे अक़लियतुनि जो तहफ़ुज़ कंदो इन्हनि जे जान जो तहफ़ुज़ कंदो माल जो तहफ़ुज़ कंदो इन्हनि जे कारोबार जो तहफ़ुज़ कंदो ऐं अक़लियतुनि खे चवण थो चाहियां जेकॾहिं पंहिंजनि घरनि में अञा बि ख़ैर महफ़ूज़ आहियो त मुंहिंजे डहरकी खां वठी करे लारकाणे ताईं कराची का वठी करे कश्मीर ताईं मुंहिंजा मदरसा बि हाज़िर आहिनि त मुंहिंजा सीना बि हाज़िर आहिनि। अचो असां तव्हांखे तहफ़ुज़ ॾींदासीं जेसीं ताईं जमीयत जो हिकिड़ो बि जियालो ज़िंदा है अक़लियतुनि जो तहफ़ुज़ कंदा रहंदासीं। अल्लाह जज़ाए ख़ैर ॾे। इस्तेहकाम पाकिस्तान मौजू भी अजीब आ
ॾींहुं बि अजीब आ, अॼु जो इज्तमा बि अजीब आ। हाँ, अॼु जो इज्तमा सच तो ॿुधायांव, घणनि जूं निंड्रूं बि टोड़े छॾियूं त घणनि जा वुज़ू बि टोड़े छॾिया हूंदा। अॼु जो इज्तमा रेफरेंडम आ, अॼु जो इज्तमा रेफरेंडम आहे इस्तेहकाम पाकिस्तान, इस्तेहकाम पाकिस्तान, जश्न आजादी, क्या में पाकिस्तान। अज मुझन मौलविन के तानो तो मिले, अज उहे माण्हू जिन घर में पिंडीअ ते नालो कोने, अज उहे माण्हू जिन घिटीअ में वो भंगी भी उनके खंगण वारो कोने, वो थी करे मुझे मौलवी ते तनकीद तो करे, मुझे आलिम ते तनकीद तो करे। मौलवी साहब, मौलाना इतना रजाकार गड़बड़ छड़ियो, अदा हेठ लो हिम्मत कर, ता भी वेही रहो हेठ, इते बनो बधी वेही रहो, ये जगह बीठा हो ताकि पोयन के जगह मिले। वेही ता भी रजाकार भी वेही रहो, इते बनो बधी वेही रहो। हाणे मेहरबानी करे गड़बड़ विच में न थे। वो हमारा एकड़ो सिक्की सिक्की वरतई गाड़ी, सो ड्राइवर की निकतो निकतो त गाड़ी ड्राइवर स्पीड में पियो हलाए, तेज भजाई पियो वने गाड़ी। यार चवंदो तो गड़बड़ न कयो, वेही रहो हेठ, खामोश रहो, आवाज न अचण घुर्जे। हुन वरती गाड़ी, स्पीड में गाड़ी वरती पियो वने, कायूं पियो वने त भोतार ड्राइवर अठ छोरा बीच है, ब्रेक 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 ब्रेक, हुन खणी तेजी में ब्रेक हई, जी भोतार मोशन ही टोड़े विधई, जी अल्लाह मोशन टुटरी पिया, जी हां, जी पाणे ये घणे में ठंदा, जी 20,000 में ठंदा। उन्हें खबर ही नहीं, नई गाड़ी वरती, उन्हें केड़ी खबर थे मोशन है, उन्हें समझो गाड़ी जो को पुरजो आ, तो इन्हनि में माया मोशन टोड़े विधा। बहरहाल मार्च करे रहे हो तो मुझे आलिम के तनकीद जो निशानो बनायो थो वने, मुझे मौलवी के तालो ॾिनो थो वने, तो तुझो पाकिस्तान से केड़ो ताल्लुक, तुझो तहरीक पाकिस्तान से केड़ो ताल्लुक, तुझो क़याम पाकिस्तान से केड़ो ताल्लुक, तुझो जश्न आजादी से केड़ो ताल्लुक। उन्हनि के जवाब ॾियण थो चाहियां तो पाकिस्तान से जेकर ताल्लुक है तो मुझो ही आ, मुझे आलिम जो पाकिस्तान जेकर ठायो तो मुझो आलिमन ठायो। अब हे मुझो दोस्त इते अकलियत जो वेठो, नालो छा अथई? हां विक्रम, वे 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 विक्रम लाल। हिन खां पुछो अदा नालो छा अथई, चवंदो विक्रम लाल, तो सभनी के ज़हन में अची विंदो त असांजो अकलियती भाव आ, नाले से खबर पइजी विंदी हे अकलियत जो माण्हू आ। के खां पुछंदो अब नालो छा अथई, चवंदो साईं हुसैन, गुलाम हुसैन, गुलाम अली, तो फौरन दिमाग विंदो त थॉट ऑफ शीया सां ताल्लुक आ। के खां पुछंदे नालो छा अथई, अब्दुल्ला, तो फौरन ज़हन विंदो त हे सुन्नी आ। नाले में खबर थी पे हे सुन्निया, नाले में खबर थी पे हे शिया, नाले में खबर थी पे हे अकलियत जो नुमाइंदो। तो पाकिस्तान का मतलब क्या, ला इलाहा इल्लल्लाह नारे में खबर थी पे तो पाकिस्तान से ताल्लुक तुझो न हो, पाकिस्तान से ताल्लुक हो तो मुझन आलिमन जो हो। नारे तकबीर, उलमाए हक, उलमाए देवबंद, उलमाए हक, उलमाए देवबंद, नारे तकबीर। ऐ पाकिस्तान ओस ताईं कायम न थियो हो जैसे ताईं बर्रे सगीर मां अंग्रेज न भगो हो, ऐ बर्रे सगीर मां अंग्रेज के भजाइण वारो तुझा बाओ अजदाद न हुया, बल्कि बर्रे सगीर मां अंग्रेज के खिलाफ तहरीक हली की तो वह तहरीक हलाइण वारो मुझा आलिम हो। हाँ घणो परते न थो वठी हलाए, देवबंद परते आ, घणो परते न थो वठी हलां, माल्टा परते आ,
घणो परते नथो वठी हलो हिंदुस्तान परते आ घणो परते नथो वठी हलो कराची परते आ अमृतसर परते आ लाहौर परते आ माल्टा परते आ तो के वेझो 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 अमरोट तो वठी हला तो के वेझो अमरोट तो वठी हला जी जी भरचूंडी अचा तो के वेझो तो वठी हला अमरोट तो वठी हला तो के वेझो तो वठी हला पीर साहब पगारो पदो पीर राशिद रोजे धणी जे दरगाह ते वठी तो हलो तो के वेझो तो वठी हलो तो के भरचूंडी तो वठी हलो तो के अमरोट का पोहाले जी तो वठी अचो इनन दरगाहुन ताजे कदे तहरीक हलीगी तो तहरीक आजादी जी तहरीक हलीगी तहरीक रेशमी रुमाल जी तहरीक हलीगी अमरोट का पीर साहब पगारे जे दरगाह ता भरचूंडी ता तहरीक हलाण वाला सूट पैंट वाला न हो पैंट शर्ट वाला न हो लेनिन जो मार्क्स जो चुइन लाऊ जो माउजतुन जा शागिर्द न हो अंग्रेज के खिलाफ तहरीक हलाण वाला मोहम्मद अरबी का वारिस है नारे तकबीर आजादी जी तहरीक मोजन आलिमन लड़ी ही अंग्रेज साखियों अखिन में मोजन आलिमन मिलायो हो अंग्रेज साखियों अखिन में मिलाए करे पांजन हथन में गुलन जी माला पांजन हथन में हथकड़िए के गुलन जी माला मोजन आलिमन समझो हो पांजे जिस्म के लहू लुहान करे रक्त जा कपड़ा पांजे लाए एहसास मोजन आलिमन समझो हो बर्फ जे स्लेबन के मोजन आलिमन एहसास समझो हो काल कोठिन के सजदे गाह काल कोठिन के सजदे गाह बनाएण वारा मोजा मौलवी हा आखिर में फाहीअ जे फंदे ते वो हुआ फाहीअ जो फंदो अमृतसर में हुजे पेशावर में हुजे लाहौर जी जीटी गेट ते हुजे रावलपिंडी में हुजे सक्कर जी सेंट्रल जेल में हुजे वो फाहीअ जो फंदो कोलाची कराची में हुजे या सक्कर जे जामिया मस्जिद में गोलिन जी पूछाड़ हुजे जे करे जालिम जे सामो के सीनो सपर्द कयो है त मोजा आलिम हो हिकड़ो ही नारो हयो हो तो हम रोक रहे हैं बातिल को कोई आए हमारे साथ चले हम रोक रहे हैं बातिल को कोई आए हमारे साथ चले ये रास्ता जन्नत जाता है कोई आए हमारे साथ चले नारो लगे न लगे तब मुजाहिदन वांगुर नारे तकबीर पूरी दुनिया के अंदर बरियासतों पूरा कुर्रा अर्ज़ ते बरियासतों ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थी हिकड़ी बुधायो मदीना मुनव्वरा जी रियासत ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थी पूरी दुनिया के अंदर बरियासतों ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थियो इता दोस्त जे करे न रोड के ब्लॉक करे छो तो बेहतर है न गड़बड़ खां मां तांजो फुल तवज्जो तो चाहिया कि अहम गालियों तहां जे ज़हन नशीन करण तो चाहिया पूरी दुनिया के अंदर बरियासतों ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थियो एक मदीने जी रियासत बियो जवाब लियो यार पाकिस्तान जी रियासत ला इलाहा इल्लल्लाह जे नारे ते हासिल थी हुते भी मदीने जे रियासत में मानो रुकावट हा छाजे लाए रुकावट हा इन जे लाए हिते ला इलाहा इल्लल्लाह जो कानून नाफिज न थे हिते इस्लाम जो कानून नाफिज न थे हिते अकलियतुन के हक न मिलन हिते गरीबन के हक न मिलन मिस्कीनन के हक न मिलन जरूरतमंदन के हक न मिलन जो पाकिस्तान में भी खोड़ सारा घर मोती करे ता चवन त हिते ला इलाहा इल्लल्लाह जो कानून न हलंदो हिते ला इलाहा इल्लल्लाह जो निजाम न हलंदो ये गाल समझो त ला इलाहा इल्लल्लाह जो निजाम चाहे ला इलाहा इल्लल्लाह जी गाल छो करे मुझो मौली मोहम्मद कासिम साहब मौली इसहाक मौली हनीफ मौली महमूद
तो चंगा भला था चवन अच्छा मौली साहब ला इलाहा इल्लल्लाह जो माना ज़ोरी पटको पाराइंदे मुला ताके हुकूमत मिली असा के ज़ोरी डाड़ी रखाइंदो नौजवानों ही रखोड़ खिलन था खुखेन थी अच्छा मौली साहब ला इलाहा इल्लल्लाह जो कानून मना ज़ोरी बदी करे असा के नमाज पढ़ाएंगे तो क्या गलत बुधायो भैया तो ला इलाहा इल्लल्लाह जो कानून ही है तो जबरदस्ती नमाज पढ़ाई वींदी जबरदस्ती पटको पारायो वींदो जबरदस्ती दाढ़ी रखाई वींदी बुधी छद ला इकराह फिद्दीन ला इकराह फिद्दीन ला इकराह फिद्दीन दीन में काई जबरदस्ती कौन है ऐ मदीने जमी रखे रब हुक्म कयो उदो इला सबील रब्बिका बिल हिकमत वल मौइज़तिल हसना महबूब मानन के इस्लाम जे तरफ सद दीन जे तरफ सद हिकमत सा सद नरम गुफ्तगू सा सद तपो ला इलाहा इल्लल्लाह जो कानून चाहे असा जो कम हुआ मौली साले जो कम हुआ ता के यो बुधाए अदा हे जो रस्तो अपनायो थई यो गलत आ अदा है गलत रस्तो हे नमाज न पढ़ने गुनाहगार थीने नमाज न पढ़ने अल्लाह जो बागी थीने नमाज न पढ़ हिकड़ो ॾाढो जबरदस्त वाक़ियो याद आयो ता मूड में आयो बुधण जे मूड में आयो 5 मिनट वेहण जे मूड में आयो हिकड़ो बुजुर्ग मस्जिद में आयो बुजुर्ग पे वुजू कयो तो हिकड़ो बियो हमरा तकड़ो तकड़ो मस्जिद में दाखिल थियो दाखिल थी करे वजू कई वजू करे मस्जिद में वियो नमाज पढ़ी निकतो तो बुजुर्ग उन मल वजू करे उठ्यो माना अञा बुजुर्ग जो वजू पियो हले त हिन जो वजू भी थी वियो नमाज में थी वई जल्दी जल्दी जो उठ्यो तो बुजुर्ग खणी बाह का हाथ विदस अबा खैर ताए छा पियो करे समझी वियो तो बुजुर्ग कावड़ कंदो बुजुर्ग जो छा पियो करे कि कुछ न पियो करे चीना कुछ न पियो अरे हे छा पियो करे ची कुछ न पियो क्या कुछ न पियो चीना कुछ न पियो क्या जे हे हाने जो तकड़ो तकड़ो है छा जला ई आयम हरू भरो जी हां हरू भरो ची तू वुजू कोन कयो चीना मा वुजू कोन कयो ची तू नमाज न पढ़ी चीना मा नमाज न पढ़ी जी बा हे मा हाने चंडरा तो खेडुम तो नमाज पियो पढ़े ची नमाज न पियो पढ़ा नमाज त तू पढ़ने वुजू त तू कयो आ मारुगो अल्लाह के बुधाइण आयो हम हे बटकर जल्दी जल्दी में हणी करे अल्लाह के बुधाइण आयो हम त मौला मां तुझो बागी ना हां मां तुझो वफादार हां मौला मां तुझो बागी ना हां असा तो के बुधाइंदा से नमाज न पढ़ने त अल्लाह जो बागी लेखबे नमाज पढ़ने तो वफादारन जी लिस्ट में नालो लिख राइंदे असा तो के बुधाइंदा से ए गुनाह जो रस्तो थई ए सवाब जो रस्तो थई ए जन्नत जो रस्तो थई ए जहन्नम जो रस्तो थई बाकी तू जाने तू जो अल्लाह जाने असा ला इलाहा इल्लल्लाह जो कानून नाफिज करना से ला इलाहा इल्लल्लाह जो कानून यो है त अल्लाह जे धरती ते अल्लाह जो निजाम नाफिज थे अल्लाह जी धरती ते अल्लाह जो निजाम चाहे अल्लाह जी धरती ते अल्लाह जो निजाम यो ए जो मुझो दोस्त बैठो अकलियत वारो अल्लाह जी धरती ते अल्लाह जो निजाम इहो ए गरीब त गरीब मिस्कीन त मिस्कीन हारी त हारी जरूरतमंद त जरूरतमंद पर जेकरे को गैर मुस्लिम तो रहे को नॉन मुस्लिम तो रहे को अकलियत वारो तो रहे तो मुजी शरीयत मुजो दीन मदीने जे मीर जी जिंदगी मदीने जो मीर जो फरमान मा के इहो तो बुधाए तो न गैर मुस्लिम जी जान माल इज्जत आबरू जी हिफाजत मुसलमान जे मथो जिम्मे आ आयो ला इलाहा इल्लल्लाह जो कानून असा चाहियो था त हिते ला इलाहा इल्लल्लाह जो कानून नाफिज थे असा चाहियो था हिते मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शरीयत नाफिज थे असा चाहियो था हिते मेरिट ते मानुन के रोजगार मिले अजकल नौजवान मुझा पिया था डिग्री साड़ींदा वर्तन अजकल मुझा नौजवान एहतजाज कंदा पिया वर्तन नौकरी खपे नौकरी इस्तेहकाम पाकिस्तान कॉन्फ्रेंस में अज परमला तवा के जा चवण तो चाहिया बुधाइण तो चाहिया तो पाकिस्तान ठाहिण वारा आलिम हो तहरीक आजादी में अंग्रेज के भजाइण वारा आलिम हो पाकिस्तान जो झंडो फड़काइण वारा आलिम हो पाकिस्तान जो तरानो लिखण वारा आलिम हो पाकिस्तान जो आईन ठाहिण वारा आलिम हो कायदियान के काफिर करार देण वारा आलिम हो
गरीबन मिस्कीनन हारिन के जरूरतमंदन के उन्हनि जा हक़ ॾियण वारा आलिम हिन। इस्तेहकाम पाकिस्तान कॉन्फ्रेंस में तहां सां इहो वाइदो थो कयां त जंहिं नारे ते मदीने जी रियासत क़ाइम थी ही त अल्लाह जे धरतीअ ते अल्लाह जो निज़ाम नाफ़िज़ थींदो। गरीबन के उन्हनि जा हक़ मिलंदा, मिस्कीनन के उन्हनि जा हक़ मिलंदा, जरूरतमंदन के उन्हनि जा हक़ मिलंदा। जमीयत उलमा इस्लाम इक़्तिदार में अची करे तव्हां खे तव्हां जा हक़ ॾियारींदी। जमीयत उलमा इस्लाम जो साथ ॾींदव, ॻाल्हायो नथा, आलिमन जो साथ ॾींदव, केसी ताईं खोड़न सारन दोस्तन उथण शुरू किया। मां दुआ घुरा, अब केड़ा केड़ा था चवन दुआ घुरा, हथ ॾिसां। जमीयत जो साथ ॾींदव, आलिमन जो साथ ॾींदव, शहीद ख़ालिद महमूद जे रत सां वफ़ा कंदव। और दहरकी वारो, घोटकी वारो, रेड़की वारो, सिंध वारो, तहां को तो पुछां छा मुझे शहीद बाबे जे खून जे कतरे कतरे जो पलांद कंदव? पलांद कंदव, तकबीर, पलांद कंदव, पलांद कंदव, पलांद कंदव। वो पलांद इहो न है त बंदूक खणिया, पलांद इहो है त 2018 जे इलेक्शन में तीरन के तोड़े करे किताब ते ठप्पा हणा आहिनि। वाइदो वाइदो ओ परिया वाइदो मुरसाणो। चाचो काइम अली शाह जो जनाज़ो खजो वज़ीर आला हाउस मां त चाचो मुराद अली शाह अची वियो। हिकिड़ो चाचो वियो त ॿियो चाचो आयो। अब इहा तब्दीली छो कई वई? इहा चेहरनि जी तब्दीली छो कई वई? इहो मुराद अली शाह, अब इहो ज़मज़म जो धोतल आहे, ॻाल्हायो। अब इहो मुराद अली शाह ज़मज़म जो सलाम सिंध जे माण्हुनि खे तव्हांखे ॿिन्ही हथनि सां सलाम आहे। सलाम इहो आहे त तव्हां चओ था चाचो काइम अली शाह आयो आहे, हाणे तब्दीली आणींदो। इहो साॻियो ई चाचो मुराद अली शाह चाचे काइम अली शाह सां गॾु उन जे कैबिनेट में हो। मां नथो चवां डॉक्टर ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा जेको उन्हनि जे कबीले जो माण्हू, उन्हनि जे ग्रुप जो माण्हू, उन्हनि जो पग मटियार डॉक्टर ज़ुल्फ़िकार मिर्ज़ा स्टेटमेंट ॾिनी आहे त वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह जॾहिं फिनांस जो मिनिस्टर हो, जॾहिं वो फिनांस जो वज़ीर हो त हिक साल में फिनांस जे महकमे में हर साल 70 अरब रुपयनि जी करप्शन कंदो हो। मां नथो चवां हिननि जे कबीले जे माण्हू चयो आहे। सलाम तव्हांखे सिंधी हो, तव्हां को इहो पुछण थो चाहियां त मुराद अली शाह हाणे आसमान मों लथो आहे? ॻाल्हायो यार, जवाब ॾियो, जवाब ॾियो। इहो हाणे आसमान मों लथो आहे? 4 वज़ारतूं न वठूं, पहिरां इहो त पुछो त पुट पहिरों चइनि महकमनि जो वज़ीर है, उन्हनि जो बेड़ो ॿोड़ी, हाणे सिंध जो बेड़ो ॿोड़ी ने। तव्हांखे ॿुधाइण थो चाहियां त सिंध में हिकिड़े महकमे में सिर्फ़ तवज्जो खपे नौजवानों तव्हांजो, सिंध में सिर्फ हिकिड़े महकमे में वर्क्स एंड सर्विसेज जे डिपार्टमेंट में सिंध जे रोडन, रस्तन ऐं नालिन जे मद में अॻिते हलां माफ़ कजो, रोडन, रस्तन, नालिन, घिटिन ऐं गटरन ठाहिण जे मद में पीपल्स पार्टी वारनि 8 सालन में 1000 अरब रुपए जी करप्शन कई आहे। आज हिन चौक ते, हिन चौक जो नालो छा आहे जी? सूमरा चौक, मुंहिंजो नाले भाई चौक आहे। सूमरा चौक ते दहरकी में घोट की नौजवानों तव्हांजो तवज्जो खपे मूंखे। अॼु मां हिन चौक ते बीही करे सिंध जे वज़ीर आला सैयद मुराद अली शाह, सिंध जे पुराणे वज़ीर आला सैयद काइम अली शाह, पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टे ज़रदारी के ऐं को चेयरमैन आसिफ अली ज़रदारी के चैलेंज थो कयां। हिन चौक ते मां सां मुनाज़रो कयो या तव्हां साबित कयो त तव्हां 1000 अरब रुपयनि जी करप्शन न कई आहे, या मां साबित कयां त तव्हां 1000 अरब रुपयनि जी करप्शन कई आहे। नारे तकबीर, ललकार है, ललकार है, ललकार है, ललकार है। नारे तकबीर,
2000 अरब रुपया रोडन रस्तन नालिन जे ना मद में ऐं रुगो लारकाणे जे रोडन रस्तन नालिन जे मद में 125 अरब रुपयनि जी करप्शन कई वई आहे। नौंदेरे हाउस में जो भुट्टे साहब जो घर हो, जो मोहतरमा बेनजीर भुट्टो साहिबा जो घर हो, उन्हनि खे जरूरत महसूस न थी। जरदारी साहब नौंदेरे हाउस की जेका भित खजराई आ, खाली उन भित ते 25 करोड़ रुपया खर्च किया विया आहिनि हिकड़ी भित ते फकत। हाणे बाबा एडी वडी ऐं मजबूत एडी थुली वडी भित ठही वई आ जो हाणे इज़राइल भित टपी न सघंदो। हाणे इज़राइल न ईंदो, हाणे न मरंदा। गड़ी खुदा बख्श भुट्टे जे ग्राउंड में भितियूं न, अंदर मज़ार न, रुगो ॿाहिरि ग्राउंड में जेकियूं सिरूं हणायूं अथऊं 24 अरब रुपयनि जूं रुगो सिरूं हणायूं अथऊं। शहर लारकाणे जे 11 यूनियन काउंसिलन में 1 साल में रोडन ते जेका बल्ब हणाया अथऊं 1 साल में 10 करोड़ रुपयनि जा बल्बन जे नाले ते करप्शन कई अथऊं। अचन मूंसां मुनाज़रो कन, मां इहा ॻाल्हि टीवी ते बि कई, इहा ॻाल्हि मां कंबर में भी कई, शहदाद कोट में भी कई, मीरो खान में भी कई, नौंदेरे में भी कई, गड़ी खुदा बख्श भुट्टे में भी कई, लारकाणे में भी कई, ऐं अॼु हिन दहरकी जे अज़ीम शान इज्तिमा में भी कया। अचन मूंसां मुनाज़रो कन। पोइ मां शहदाद को अदा हे जगह विच वारा दोस्त उथी बीठा हुए वेही रहो, हे विच वारा दोस्त वेही रहो, गड़बड़ न खपे। तव्हां पाण वाइदो कयो हो त असां 5 मिनट वेहंदासीं, न त मां दुआ घुरण जे लाइ तयार आहियां। वरी आख़िरी दफ़ो तव्हां को पुछां थो बाबा दुआ घुरां त पोइ वेही रहो। हिम्मत कयो, मां बीठल आहे जेका विचां जेका बीठल आहिनि वेही रहो। सिंधियो हिकिड़ी ॻाल्हि ॿुधो, मुंहिंजे बाबे जो जुर्म छा हो? आख़िर मुंहिंजे बाबे खे छो क़त्ल कयो वियो? आख़िर मुंहिंजे बाबे खे निमाज़ में मस्जिद में फजर में गोलियूं हणी करे तहां काए मूंखां छो जुदा कयो वियो? मुंहिंजे बाबे जो जुर्म इहो हो त उन अल्लाह जे धरतीअ ते अल्लाह जे निज़ाम जी ॻाल्हि कई, ज़ालिम सां अखियूं अखियुनि में मिलायूं, जाबिरनि सां अखियूं अखियुनि में मिलायूं। ऐं अॼु मुंहिंजो बि साॻो ई जुर्म आहे। ऐं जेकॾहिं ज़ालिम खे ज़ालिम चवण जुर्म आहे, जाबिर खे जाबिर चवण जुर्म आहे, आमिर के आमिर चवण जुर्म आहे, पोइ ॿुधो हिकिड़ो ख़ालिद महमूद न, हिकिड़ो राशिद महमूद न, पोइ सिंध जो बच्चो बच्चो इहो जुर्म कंदो रहंदो। पोइ ॿुधो, अगर इज़हार इस्तिबदाद के माने बगावत है, अगर बेजारी के बेदात के माने बगावत है, अगर मजलूम की फरियाद के माने बगावत है, तो फिर मैं एक बागी हूँ, मेरा मजहब बगावत है, मेरा मशहब बगावत है, मेरा मसलक बगावत है। बगावत करने वाला कम से कम आजाद होता है, दिल आजाद, दम आजाद, जान आजाद होता है। नारे तकबीर। अब तहां को तो पूछा, चोर के चोर न चवा ॻाल्हायो, चोर के चोर न चवा, जालिम के जालिम न चवा, दीन जे दुश्मन के दीन जो दुश्मन न चवा। धरती जे धरती मुंहिंजी सबा जहिड़ी सिंध, सोन जहिड़ी सिंध, उहा सिंध जंहिं सिंध सां मुंहिंजे बाबे खे बि प्यार हो, इन सबा जहिड़ी सिंध जे दुश्मन खे दुश्मन न चवां। ॻाल्हायो ॻाल्हायो। आप ॿुधी छॾियो ज़ालिमो, असांजे अपन असांखे बेग़ैरतीअ जो दर्स पढ़ायो ई कोन्हे, असांजे अमड़नि असांखे बेग़ैरतीअ वारी ठन प्यारी कोन्हे। हे कंड कपजी सघनि था, रब मोहम्मद जो कसम ज़ालिमनि जे साम्हूं झुकी नथा सघनि। जेसी ताईं जान में जान आहे, रत जो आखिरी कतरो मौजूद आहे, इंशाअल्लाह दीन जी भी चौकीदारी कंदासीं त सबा जहिड़ी सिंध धरतीअ जी भी चौकीदारी कंदा रहंदासीं। चओ इंशाअल्लाह, चओ इंशाअल्लाह। मां रतदर में इहा ॻाल्हि कई, मां शहदाद कोट में इहा ॻाल्हि कई, मौलाना इसाक साहब मां इहा मीरो खान में ॻाल्हि कई। कुछ सहाफ़ी ॿाहिरि वेठा, कुछ पीपल्स पार्टी जा जियाला वेठा, मौलाना मोहम्मद साले साहब मां खे चऊं त सुमरो साहब कुछ हल को हथ, मौलवी साहब ईअं न कर,
कुछ हल्को मां चो न हल्को हथ न अञा मां हीअ बि ॻाल्हि ॿुधाइण थो चाहियां रुगो इन्हनि जी करप्शन वाइकी न कंदुमि रुगो चोर खे चोर न चवंदुमि धाड़ेल खे धाड़ेल न चवंदुमि उन्हनि खे धाड़ेल बि चवंदुमि चोर बि चवंदुमि वाखो बि कंदुमि सिंध जे अवाम जे साम्हूं बि आणींदुमि ऐं दीन जी तहफ़ुज़ बि कंदुमि धरतीअ जो तहफ़ुज़ बि कंदुमि उन्हनि खे इहो बि चयुमि रुगो तहां सां मुक़ाबलो न कंदुमि पर ईंदड़ आईंदा आम इंतखाबात में कराची खां वठी कश्मीर ताईं बि मुक़ाबलो कंदुमि त लारकाणे जे सीट ते बिलावल भुट्टो ज़रदारी जो बि मुक़ाबलो कंदुमि नारे तकबीर मांखे चयूं त मौलवी साहब थोड़ो हल्को हथ मौलवी साहब थोड़ो हल्को थोड़ो अल्लाह खे मन ए सफा आसमान ते थोड़ो लव थोड़ो लव थोड़ो लव थोड़ो लव मेहरबानी कर मां चौदा चङो ताण इहा ॻाल्हि था कयो त मां रिआयत ॾियण जे लाइ तयार आहियां अॼु साॻी ॻाल्हि हिते हिननि नौजवाननि जे विच में थो कयां त मां बिलावल भुट्टे ज़रदारी खे स्पेस ॾियण जे लाइ तयार आहियां पाकिस्तान पीपल्स पार्टी के स्पेस देने जे लाइ तैयार हां रुगो स्पेस चवंदा इंशाअल्लाह सदके वञा तहां जी सोच तो स्पेस देने जे लाइ तैयार हां बल्कि स्पेस असां अॻिते मां सॼी सिंध में तहां जो मुक़ाबलो बि न कंदुमि पर मुंहिंजा कुछ शर्त आहिनि मुंहिंजा कुछ साईं तवज्जो थो घुर्जे मुंहिंजा कुछ शर्त आहिनि मां चो पहिरियों शर्त मुंहिंजो इहो आहे तो बिलावल भुट्टो ज़रदारी मां सां मुनाज़रो करे मकाम वो सेलेक्ट करे जगह वो चूंडे सजी सिंध जो 29 ज़िलनि मां टीवी चैनल वो मुंतखब करे मां सां मुनाज़रो करे तो उन सिंध में करप्शन न कई मां चैलेंज कया तो उन करप्शन कई हो भी सबूत खणी चे मां भी सबूत खणी चा मूसा मुनाज़रो करे जेकर बिलावल भुट्टो ज़रदारी मां के मुनाज़रो मारे वियो तो मुकाबलो न कंदो मां अब अनीता शहदाद कोट वारन चो तो सही ना यो वडो दुखियो सवाल आ थोड़ो हल्को अञा थोड़ो हल्को कर अञा थोड़ो घट लई अच मां चोदा चऊं करप्शन फबियस हे 1000 अरब भी फबियस हे 10-25 करोड़न जी भित भी फबियस 24 करोड़न जी हे टफ्टाइल भी फबियस हे 10 करोड़न जो लाइटूं भी फबियस हे गटरन जा पैसा भी फबियस ये सब बुडिना मास चंगो मासा बिलावल भुट्टो ज़रदारी मुनाज़रो करे कुरान त पढ़ण नहीं दुस जट्टो मासा भिटाई जे शहरन में मुकाबलो करे भिटाई जे शहरन में मारे वियो त स्पेस दीनो मास ठीक आ चो न सही यो भी कम न थींदो ऑक्सफोर्ड में पढ़ियो न हलंदो कम न हलंदो मोरे साहब गाल हुआ कर जेका ठहण जी हुजे हाने सिंधी उन के अचे कोन मां चोदा चलो यो भी छडियो मां 1000 अरब भी फबियस भिटाई जा शहर भी फबियस मां अञा स्पेस तो जा चो सही केड़ो मां चो स्पेस यो तो दियास अज वरी तो चवा स्पेस यो तो दियास इन सागे चौक ते अचे बिलावल साहब भी अचे मां भी तो जाऊं बिलावल साहब भी तकरीर करे मां भी तो तकरीर कया वो भी सिंधी में गाल है मां भी सिंधी में वो भी 30 मिनट मां भी 30 मिनट वो कराची जे रोडन जी रस्तन जी क्यामाड़ी जी वो मलीर जी वो कोरंगी जी वो शर्की जी बस्ती जी जुनूबी जी गरबी जी हालात बयान करे हैदराबाद का हालात बयान करे ठट्टे जो पानी बयान करे बदीन जो पानी बयान करे सिजावल जो पानी बयान करे थर जो कोयलो बयान करे उमरकोट जो हीरो बयान करे वो भी अचे हैदराबाद का मसला बयान करे मां भी तो अचा घोटकी का वठी करे दहरकी का वठी करे लारकाने ताई मीरो खान जे जहरीले पानी का वठी करे लारकाने जे रोडन ताई मां भी सिंध जा मसला तो बयान कया वो भी सिंध जा मसला बयान करे वो भी अधु किलाक सिंधी में गाल है मां भी अधु किलाक सिंधी में तो गाल है अधु किलाक सिंधी में तकरीर करे वियो सिंध जा मसला बयान करे वियो त भी रस्तो दींदो मास अब ठीक आ चो न सही साहब लिखियल तकरीर कंदो आ ता मुल्लन के गुफ्तगू दात में मिली आ ता मुल्ला मां जे पेट में सिखी आयो तकरीरूं अञा घट मौजूदा अञा छा घट चीज़ मेहरबानी कर ई न कर मां जो चऊं अञा स्पेस तो जा साईं मां जो अञा स्पेस तो जा जो साईं केड़ो मौजूदा सब शयूं छडियो चेतो त मां सिंधी हां चेतो मां सिंधी हां चेतो मां सिंध जो वारिस हां चेतो सिंध मुंहिंजी आ सिंध मुंहिंजे पीउ जी आ
सिंध न तुंहिंजी आ, सिंध न तुंहिंजे पीउ जी आ, न तुंहिंजे पीउ ॾाॾे जी जागीर आ। सिंध मोहम्मद अरबीअ जे ग़ुलामनि जी जागीर आ। सिंध बाबुल इस्लाम हुई, सिंध बाबुल इस्लाम आहे, सिंध बाबुल इस्लाम रहंदी ऐं इंशाअल्लाह इन सभा झड़ी सिंध खे बागुनि जे वातनि मां आज़ाद कराईंदासीं। नारे तकबीर। मां चवंदा सभु शयूं छॾियूं, भोता रखे सभु शयूं छॾियूं, सभु फबियसि, रुगो चौक ते बीही करे अॼु वरी वरजायां तो हिन चौक ते बीही करे साल जो टाइम थो ॾियांसि तैयारी करे। मौलाना साल जो टाइम थो ॾियांसि तैयारी करे, ईंदड़ 14 अगस्त ते वरी हिते हिन ई चौक ते इंशाअल्लाह इस्तेहकाम पाकिस्तान कॉन्फ्रेंस थींदी। साल खां पोइ अचे सिंध जी अल्फाबेट 52 अखर अलिफ अख बे बदक बे बुक बे भित ते तारो। मांखे सिंध जी अल्फाबेट 52 सिंधी अखर ॿुधाए वञे त बि स्पेस ॾियांसि। अब ठीक आ, अब नीता हा जेकर न करे सघंदो त पोइ नौजवानो तहां खे आया, नौजवानो तहां सां मुखातब आया, नौजवानो तहां सां मुखातब आया। मुझे बाबे पे रत ॾिनो हो, मां बि धरती जे लाइ रत ॾेई वेंदुमि, पर ॿुधो धरती जी तकदीर ओसी ताईं तब्दील न थींदी जेसी ताईं नौजवानो तहां सुजाग न थींदो। अॼु तव्हां जे ज़मीर खे जाॻाइण आयो हो त अचो मुंहिंजा बाह बेली थियो, मुंहिंजा हथ मज़बूत कयो त गॾिजी करे ज़ुल्म ऐं जबर जे दीवारुनि खे किरायूं। मां अर्ज़ करे रहियो हुअमि त तब्दीली छो आई आहे। हिकिड़ो चाचो वियो, ॿियो चाचो आयो आहे। हे सिंधी टोली में नंढा हूंदासीं सबक पढ़ंदासीं, हाणे ख़बर न आहे सबक आहे या कोन्हे। त साबू हार लाथा ॾिने हार पाता, साबू हार लाथा आहिनि ॾिने पाता आहिनि। अलाह कंदो इन ॾिने खां बि छिके लाहींदासीं। चओ इंशाअल्लाह, गैरतमंद सिंधी चओ इंशाअल्लाह, जुरतमंद सिंधी चओ इंशाअल्लाह। ज़ालिमन जो मुक़ाबलो करण जे लाइ मुझे शहीद बाबे जा वफादार सिपाहियो चओ त इन ज़ालिमन जो मुक़ाबलो कंदासीं। असल में थियो इहो, हिननि मरकज़ हारायो। यूसुफ रज़ा गीलानी लथो, चाचो नवाज शरीफ वज़ीर आज़म थियो, आसिफ अली ज़रदारी लथो, ॾाढो ममनून हुसैन सदर पाकिस्तान थियो। माण्हू ने खे चयो त भोतार ॻाल्हि ॿुध, विफाक बि हारायो अथई, वज़ीर आज़म भी वियो, सदर भी वियो, पंजाब भी वियो, खैबर पख्तूनख्वा भी वियो, बलोचिस्तान भी वियो, बच्चो अथई सिंध। मेहरबानी करे त कुछ अखपट जे सिंधी चरिया हिन माण्हुनि खे पाणी ही चपटी ते घुमाए वठंदुसि। अची मेड़ी माल डांदारी सां ॼण पीउ जी मिल्कियत हस, अची पे माल मेड़ी माल मेड़ी माल मेड़ी। माण्हू चयो ग़लति थो करे, न कर। जी बाबा तव्हां घबरायो न, मां वटि कुछ रिजर्व पत्ता आहिनि, मां पत्ता हलाईंदुसि। रिजर्व पत्ता आहिनि, रिजर्व पत्ता आहिनि, मां हलाईंदुसि। पत्ता जेका खेॾंदा आहिनि तव्हांजे इलाइक़े में बि पत्ता खोड़ खेॾंदा हूंदा, कहिड़ा कहिड़ा पत्ता खेॾंदा आहिनि, हथु खणो। जागो था, सुभान अल्लाह। पत्ता खेॾण वारे खे ख़बर हूंदी आहे त कहिड़ो पत्तो काथे ऐं कंहिं महिल इस्तेमालु कबो आहे। चई मां वटि पत्ता आहिनि, मां वक़्तु अचण ते पत्ता खेॾंदुसि। चयूं कहिड़ा पत्ता आहिनि? चई मां वारी औलाद, बीबीअ जी औलाद मोहतरमा आसिफा साहिबा, मोहतरमा बख्तावर साहिबा, मोहतरम बिलावल भुट्टो साहब। मां जॾहिं इहे टई ॼणा सिंधियुनि ॾे मोकिलींदुमि न, हिन ॾहरकीअ जे घिटिन में लथा मां वारा सिंधी चरिया थी करे अची नारा हणंदा, नारे भुट्टो जीए भुट्टो सभु कुझु छुटो। आज घबराए चरिया आहिनि, मां मोकिलींदोमान। बिलावल जो वेंदुमि त गाॾीअ जे पोयां ईअं पे कढ घुमंदा ॼण त 50 नौकरियूं ॾिनियूं आहिनि। हाय बख्तावर ऐं आसिफा ईअं वेंदी ॼण त हे रोड पटाए करे त सोन जा रोड ठाराया आहिनि। आज हे मां वटि 3 पत्ता आहिनि, ईअं जो उछलींदुसि घोटकीअ में पे नारा लॻी वेंदा, नारे भुट्टो जीए भुट्टो, नारे भुट्टो जीए भुट्टो, सभु कुझु छुटो। इलेक्शन मथो पई अचे 2018 में। ॻाल्हि सम्झो, मां पंहिंजी गुफ्तगू ख़त्म पियो कयां, आख़िरी लफ़्ज़ आहिनि मुंहिंजे गुफ्तगू जा। चई त यार पत्ता इस्तेमाल करे ॾिसां त सही इस्तेमाल था थियनि, ग़लति था थियनि। कश्मीर में थी पई इलेक्शन, अचानक पुट खे थपकी ॾिनी, हल पुट बच्चा जल्दी कर, हल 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 जल्दी कर जल्दी कर जल्दी कर।
कश्मीर में इलेक्शन विड़ कश्मीर में वही जलसा कर जुलूस कर ऐं कश्मीर में नवाज शरीफ एतरा जलसा न कया शैतान खान एतरा जलसा न कया मुझे कायद मौलाना फजल रहमान एतरा जलसा न कया जेतरा जलसा कश्मीर में बिलावल भुट्टे कया अची बाहों गुंजे करे बीठो असांजो मौलाना सईद यूसुफ साहब भी कश्मीर में इलेक्शन में बीठो मां के मौलाना सईद यूसुफ बुधायो सही है अची बीठो बाग में हिते बाग चनो आ हुते भी बाग आ बाग में बीठो अची बाहों गुंजे करे अची पे नारा है सर चाहिए सर देंगे खून चाहिए खून देंगे जान चाहिए जान देंगे मन जो थदो दी बोतारा थदो ती न सर चाहिए न खून चाहिए न जान चाहिए हमें चाहिए तो रोटी कपड़ा और मकान चाहिए कारे खाई वही बोतारा पिणे सब कुछ लुटे भजी विया मोटा पिणे के अच्छी पे गुंजे करे नारा है कल भी भुट्टो जिंदा था आज भी भुट्टो जिंदा हमरा उथी बिटस जलसे में ये बोतारा गाल त बुध कल भी भुट्टो जिंदा था आज भी मन्यो था कल भी भुट्टो जिंदा था मन्यो था कूड़ो भुट्टो अज भी जिंदा है पर इहो बुधाए त भुट्टो कल भी जियरो भुट्टो अज भी जियरो असा कल भी मोचड़न में अज भी मोचड़न में सुभाणे भी मोचड़न में कल भी मरऊं पिया अज भी मरऊं पिया आखिर बुधाए त भुट्टो केतरे ताई जियंदो रहंदो है असा केसरे ताई मरंदा रहंदा से अब ता भी यो सवाल कंदउ न हाणे इंशाअल्लाह जेको करे न हथ वो खणे भाड़ियो भुट्टो न खणे हाँ सिंधी दिलेर दिलेर सिंधियत खणे यो पुछंदउ त भुट्टो केसी ताई जियरो रहंदो है सिंधी केसी ताई मरंदा रहंदा हाँ नतीजा जो आया त खैर नहीं धड़ाम सा वनी करियो है हाराए वियो त ची इजलास को ठई बा फौरन पुजो दुबई चाहते हो बोतारा खैर तो आए छिरक भरे उठा अरे मानू सेना थी पिया था उथी पिया था ए कश्मीर भी वियो हाने बचो सिंध चो चंद्रा इहो भी विंदुई ए इंशाअल्लाह यो सिंध हाने इनन जो न रहंदो हाने सिंध ते राज कंदो त शहीद खालिद महमूद जो रत राज कंदो हाने सिंध असेंबली ते झंडो फड़क जदो त नबवी परचम फड़क जदो ए सिंध जो वजीर आला ए गवर्नर बन जदो त इंशाअल्लाह जमीयत उलमा इस्लाम जो जियालो बन जदो आस्ते ता चो इंशाअल्लाह लगे तो को संदु रेल था बाबा तीर बटरे रेल तो खाई वठो संदु घणा खादा तो पो चो इंशाअल्लाह चो इंशाअल्लाह चो इंशाअल्लाह हां चो से हाने तब्दीली आण जी बुबा केड़ी तब्दीली हाने चेहरा मटाए सिंधी अथई चरिया वरी इलेक्शन में ईंदे दवा चवंदे न त बाबा गलती जेका थी सा थी हिकड़ो सैयद लाहे बियो सैयद आदम हाने सैयद पीर जात हो वडी जात हो कुछ न करे सकियो त मां छा मां त पांजे वसो कोन घटायो हितां के सुरमो पारायण जे लाइ सब कुछ कयो वयो आ छा तवा हाने सुजाग थींदउ इनन जो मुकाबलो कंदउ तवा जालिमन जाबिरन आमिरन लोटन लुटेरन जो रस्तो रोकींदउ हक जे आलिमन जो साथ दींदउ या वरी इनन जो साथ दींदउ केंजो साथ ॾींदो केंजो साथ ॾींदो केंजो साथ ॾींदो हां इस्तेहकाम पाकिस्तान पाकिस्तान ठायो भी मुंजन वजड़न हो पाकिस्तान जे लाइ कुर्बानियूं भी आलिमन ॾिनियो हो जानिन जो नज़रानो आलिमन ॾिनो हो ऐं इंशाअल्लाह मुल्क बचाईंदा भी त आलिम बचाईंदा ऐं जनरल राहील शरीफ साहब के चवण तो चाहियां चीफ ऑफ आर्मी स्टाफ मोहतरम जनाब जनरल राहील शरीफ के चवण तो चाहियो जनरल साहब पाकिस्तान के ठाहियो आलिमन हो पाकिस्तान के बचाईंदा भी आलिम जेकरे पाकिस्तान जे इंच इंच जी हिफाजत की जरूरत पई पाकिस्तान जे सरहदुन जी हिफाजत की जरूरत पई पाकिस्तान जे दुश्मनन जे सामो सीसा पिलाई दीवार बंजण की जरूरत पई त अफवाज पाकिस्तान सगद बागन ते कराची में कश्मीर में थर में कश्मीर में लिबरल्स न हुंदा एनजीओ वारा न हुंदा इंशाअल्लाह अफवाज पाकिस्तान सा गद इन मुल्क के बचाइणो पयो त पंहिंजन जानिन जो नज़रानो ॾींदा त जमीयत जा जियाला ॾींदा इंशाअल्लाह मुल्क जे लाइ जान ॾींदो पाकिस्तान जी हिफाजत कंदो चप्पे चप्पे जी हिफाजत कंदो इंच इंच जी हिफाजत कंदो दीन जे दुश्मनन सां भी विढ़ंदो त मुल्क दुश्मनन सां भी विढ़ंदो ऐं आखिरी गाल ए वेही रहो आखिरी गाल है वेही रहो जगह पिठाण के विहारियो आखिरी गाल ता रजाकार छडियो हे जगह उथन ता बरसा वारन के पकड़े विहारियो
हिकिड़ो मशवरो भी ॾियो मूंखे 10 की वारो तव्हां खां हिकिड़ो मशवरो बि वठण आयो आहियां तव्हां खां हिकिड़ो मशवरो बि वठण आयो आहियां मशवरो इहो आहे त यार हे सिंध हुकूमत वारा मुझे शहीद बाबे जो खून लोढ़ण था चाहिन छा इन्हनि खे खून लोढ़ण ॾियां ॿुधायो न मशवरो ॾियो न मूंखे मुझे बाबे जे कातिलनि खे छॾण था चाहिन छा कातिल छॾे ॾियां इहो मैदान साफ़ करण था चाहिन मैदान साफ़ करे छॾियां न न पक कातिलनि खे न छॾियां खून लोढ़ण न ॾियां त पोइ तव्हांखे असां सॼो ईंदड़ महीने जी पहिरीं तारीख़ ते त मथनि सां कफन ॿधी करे कराची अचो कहिड़ा कहिड़ा गैरतमंद पुट पहिरीं तारीख़ ते कफन ॿधी करे कराची पहुचंदा नारे तकबीर मुझे शहीद बाबे जो पलांद कंदो इन्हनि ज़ालिमनि मां जिंद छॾाईंदो हिकिड़ो फ़ैसिलो थींदो ॿिनि ॻाल्हियुनि मां हिकिड़ी ॻाल्हि थींदी या कातिल फाहीअ ते टंगजंदा या वज़ीर आला जी सीट ते जमीयत उलमा इस्लाम कब्ज़ो कंदी इंशाअल्लाह छा ख़्याल आहे इंशाअल्लाह आख़िर ताईं निभाईंदो पुरअमन एहतिजाज लठ न पत्थर न बाठो न जूतो न कफन खणी अचणो आहे कफन खणी ईंदो हाँ पोइ इन्हनि खे ॿुधायो त नबी की इज्जत और हुर्मत पे मरना ऐ नीमा है नबी की इज्जत और हुर्मत पे मरना ऐ नीमा है सरे मक्तल भी उनका जिक्र करना ऐ नीमा है डराता है मुझे क्या दारो रसन से अरे ना दो नबी के इश्क में सूली पे चढ़ना ऐ नीमा है मां जो को चयम अल्लाह तबारक व तआला मंजूर मकबूल फरमाए जिंदगी बाकी मुलाकात बाकी वमा अलैना इल्लल बलाग अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकत अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद अल्लाहुम्मा अंतस सलाम व मिनकस सलाम व इलैका यरजिउस सलाम हय्यना रब्बना बिस सलाम व अदखिलना दारस सलाम तबारकत रब्बना व तआलैत या दल जलाल वल इकराम अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका अल अफ़्व वल आफिया वल मुआफ़ात दाइमत फिद दीन वद दुनिया वल आखिरह या अल्लाह अजु जहन जलसे के मंजूर मकबूल फरमा अजु जहन इज्तिमा के मंजूर मकबूल फरमा वतन अजीज पाकिस्तान जी हिफाजत फरमा पाकिस्तान के अंदरूनी बैरूनी खतरात का महफूज बना या अल्लाह इन मुल्क जे इंच इंच जी हिफाजत फरमा इन मुल्क के अमन जो गहवारो बना इन मुल्क में इस्लामी निजाम नाफिज फरमा या अल्लाह इन गरीबन मिस्कीनन हारिन जरूरतमंदन जी जरूरतन के पूरो फरमा या अल्लाह ईमान जी जिंदगी ईमान ते मौत अता फरमा कलमे जी जिंदगी कलमे ते मौत अता फरमा या अल्लाह राजी थी पंहिंजो रज़ामंदो नसीब फरमा या अल्लाह तमाम बीमारन के सेहत कामिला आजिला मुस्तमिर अता फरमा या अल्लाह कर्जदारन जे कर्ज के दूर फरमा परेशान हाल बानन जे हाल जे मता रहम फरमा या अल्लाह कर्जदारन जे कर्ज के दूर फरमा या अल्लाह अज जहन प्रोग्राम में जिन बानन शिरकत कई उन्हनि जी शिरकत के मंजूर मकबूल फरमा जिन खर्च कयो उन्हनि जे खर्च के मंजूर मकबूल फरमा या अल्लाह जिन मेहनत कई उन्हनि जी मेहनत के मंजूर मकबूल फरमा या अल्लाह मस्जिदन जी हिफाजत फरमा मदरसन जी हिफाजत फरमा या अल्लाह हक जे आलिमन तालिबन जी हिफाजत फरमा जमीयत उलमा इस्लाम जी हिफाजत फरमा कायद मिल्लत इस्लामिया इमामुल इनकिलाब हजरत मौलाना फजल रहमान साहब जी हिफाजत फरमा या अल्लाह जो घुरी सके आहियूं उहो भी अता फरमा जो न घुरी सके आहियूं उहो भी अता फरमा या अल्लाह बार बार हज बैतुल्लाह जी शहादत नसीब फरमा काबतुल्लाह जा तवाफ नसीब फरमा रोज़े रसूल अतहर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दीदार नसीब फरमा या अल्लाह जालिमन जी जुल्म का बचा जाबिरन जी जबर का बचा हासिदन जी हसद का बचा नाजरीन जी नजर बद का बचा या अल्लाह बिन घुरे सब कुछ अता फरमा कलमे जी जिंदगी कलमे ते मौत अता फरमा मरण का पो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शफाअत नसीब फरमा हुजूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हतन सा हौज़ कौसर जा जाम नसीब फरमा सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन बिरहमतिक या अरहमर राहिमीन ला इलाहा इल्लल्लाहु
मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यही मोकलानी। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।